हे। ओम नमो नारायण बच्चा। यो बाबा तो गलत आ गया, 10-20 रुपया का गाहक होगा। 10 रुपये पड़े सैं बिड़िया जोगे गोज में, ये दे दिए तो इस आला मांगण आला काम मन्ने करणा पड़ेगा। किसी सोच में पड़ गया बच्चा, के इसी दूध के धोरै बिल्ली नै रुखाळी बिठा के आ रह्या है? सोच में कोनी पड़्या बाबा, पड़ूं तो इब बैठक आली खाट में घा जांदा है, हार गया। जोड़ पाण का एक गाल का रास्ता सै। अर ये कबाड़ लेणिए की ढाल मेरी सासू की सारे गाम में चक्कर काट के आई है। शुक्र है बच्चा, ये म्हारे साथ हो गई, जै किते और किते समाण में चढ़ जा ने, तो डाला खोली बाट देखी जा हैं, जुकर सुल्पा चढ़्या करै ने, नुए म्हैसां नै डाला में चढ़ा के पार बोले हैं। बच्चा नू बता, आपणा घर कित ओड़ सी है? अड़ै तै पैंडा छुटा लिया तो घरां जागा। नू करूं, इसनै गंगोत्री बरगा अटपटा रास्ता बता द्यूं, घरे कोन टोया जागा। बाबा, घर तो के है, कोठी है। अच्छा, फिर तो अच्छा जुगाड़ है। ना बाबा, गलती तै लिकड़गी। जुगाड़ तो कुत्ता आगै रोटी गेरण का भी कोनी। 7-7 फुट के दो कमरे सैं, एक पेशाब पाणी करण खातर बण्या छात का बाथरूम सै। ओहो बच्चा, फिर तो कोठी कोनी, रोड के सहारे किसे सार्वजनिक शौचालय पे कब्जा कर रह्या दिखे है। बाबा, मैं तो जी राजी करण खातर कहा करूं कोठी तो। इब तू नू सुण, वा कोठी कित ओड़ है? बस बच्चा, रहण दे रास्ता बताण नै तो। मन्नै किते ना तेरे घरां बरात लेके आणी। तू तो जमा ए गरीब सै, तेरे घर लगाण में जो चप्पल घसेंगी ना, उनके भी पूरे कोनी करै। देख्या, ये मोड़ नू बलमा होवै हैं। जै सच्चाई बता द्यूं और नै, तो गेहूं का सीजन चल रह्या है, एक कट्टे का खोआ पै बंदर हटे के लीजर। कोई बात कोनी बच्चा, अमीरी गरीबी तो नुए चालदी रहा करै। सुणेगा मालिक है, अर तू इसा भूंडा मुंह ना बणावै, इसी तेरी छोरी की बरात उल्टी कोनी गई। नू बता, थोड़ी बहुत पितर पात्रा की मंडी बणाण जोगी जमीन तो होगी। मंडी बणा ले चाहे सारे गाम की, एक किल्ला हो है। बाबे कै गरीब सूं, इस बात की तसल्ली कोनी होई दिखे है। एक जोटा और मारूं, पूरी जिंदगी याद रखेगा अक कोई इसा गरीब भी था। बाबा, वो किल्ला के सै, वो तो माणस खाणा है। एक बै बुहा था, बाके ट्रैक्टर बारणै लिकड़्या था, जब्बे आग लागी। फूल ठाण जोगे भी कोनी रहे। समझ में कोनी आई अक माणस की राख कौन सी है अर ट्रैक्टर की कौन सी। थोड़ी देर पाछे बाळकां की माँ आई रोटी लेके नै, हाथ ला के नै नू देखै थी कितना क बाहण हो रह्या है। किल्ला लाण आला पाथर की ढाल आधी गडगी। ए मूर्ख है, किला है वो, चणिया पे कब्जा कर रह्या। इस बाबे नै तो चाहे पेट काट के नै भी दिखा दूंगा नै, अक भीतर एक भी दाणा कोन जा रह्या, फिर भी इसकै नू कोन जचै अक मैं गरीब सूं। यो टीका करी भी पैंडा कोन छोड़ै, मन्नै ए जाणा पड़ेगा। ठीक सै बाबा, मैं तो जाऊं हूँ, म्हैस लिकड़गी। ओ, ओ, परान कड़ै जावै है, इतो डोले नी बाबा नै गला ला दूंगा। बच्चा। बाबे तो घर का रास्ता भी कोनी बताया, फिर भी आ गया। बाबा, क्यूं गैल पड़ रह्या है? किमे देणा नी पड़ै, जै तो जोड़ पै झूठ बोलूं था। चल, आड़ै किमे कोनी। पिताजी, घर आए माणस का नू अपमान नी करया करै, 10-20 रुपये दे के भेज द्यो। सारा दिन डांगरां गेल डांगर होया रहूं, जब भी 10-20 रुपये कोन देंदे मन्नै। तरबूज तै भी मोटा मुंह बणा के बैठ ज्या है। अर इस मोड्डे का भीतर पाटिक दे के साथ तेरा बटुआ पाटण लग गया। छो मनाओ पिताजी, साधु संतां की सेवा करणा बड़े बड़े ग्रंथां में लिख राख्या है। फेर यो सुसरे की सेवा में लठ मारणा कौन सा ग्रंथ में लिख राख्या है? कमांदोड़ी तो आवैं पसीने, अर ठगी का बैठ के खांदोड़ी आवैं मजे। जै तो ये बाबे झोली ठा के हांडी जा हैं। बस बच्चा, और अपमान नी सहा जागा। मैं किते नै तेरे घर तै दाणे की ट्राली ठोक कै ले जांदा। तेरी नीत तो जताई तै सुखपुर आले रोड तै भी खराब है। मैं तो तेरा यो बटुआ देण आया हूँ, बटुआ। ओहो बाबा, यो तो मेरा है। तेरा सै जब्बे तो देण आया सूं। नी इसी गर्मी में मन्नै के डाकिया बणन की जरूरत थी। ले पकड़, क्यों इन आंख्यां का काटड़ू हा बगाण नै हो रह्या है। बाबा, इस बटुआ में तो घणी कीमती चीज थी। एक फसल का हिसाब अर छोरी का ब्याह खातर टूम बणवा के ल्याया था, वा हिसाब की पर्ची भी इस्से में थी। तन्नै तो मैं फांसी खाण तै बचा लिया। आजा बैठ, कुर्सी ले आए बाबा खातर। रहण दे, मैं तो किते नै तेरे बिस्तरे का भूखा, बाबा की बेइज्जती करके नै इब यो सेज बिछावैगा। बाबा, एक बात बता, यो बटुआ कित पाया तन्नै? पाण नै यो तो किते ना बिल में बड़ रह्या था। तू जड़ै तै उठ के आया था ना, उड़ै पड़्या था। तू आया जब मन्नै भतेरे रुक्के मारे, मखा रै यो बटुआ ले जा, बटुआ ले जा। अर जै तेरै नी जचदी नै, तो मेरे मुंह में आँख घाल के देख, गले का सरपंच सा बैठ रह्या है। देख्या पिताजी, ये बाबे कितने भले हो हैं। जो यो बटुआ किसे और कै हाथ लाग जांदा नै, तो यो पाणा नी था। शुक्र सै भगवान का, यो बाबा अपणे भले खातर भेज दिया। बाबा, तन्नै मेरा तो भला कर दिया, इब मैं तेरा भला करूंगा। ले, इनाम के 500 रुपये। ओ, वा इनाम देण नै इसी मन्नै मेले में तै पर्ची पाड़ी है। सही कही है किसे नै, जै किसे पै 2 रुपये हो ज्या है ना, तो वो अपणे तै बड्डा किसे नै कोनी मानदा। जै मैं रुपयां का भूखा हूँ नै, तो इस बटुए नै लेके आड़ै कोनी आऊँ रे, कुटिया नै लवै करूँ रे। बाबा जी, रुपये नी लेंदे नै, तो खाणा खा ल्यो, आ जाओ। माई, तू समझण में गलती करण लाग रही है। मैं इतना पोचोड़ा बाबा, खाणा का भूखा हूँ। सांझ सवेरे 2-2 किलोमीटर लंबी लाइन लागी रहे, कोई हलवा ले रह्या है, कोई खीर ले रह्या है, सारे नू कहैं हैं, "महाराज जी, म्हारा भोजन कर ल्यो, म्हारा भोजन कर ल्यो।" लेकिन मैं सिर्फ उसका भोजन करया करूँ जिसकी आत्मा पवित्र अर साफ हो। अर इस बूढ़े की आत्मा का तो मन्नै जोहड़ पै बेरा पाट गया था, कितनी बुरस लाग रही है। बाबा, म्हारे पै गलती होगी, तेरी बात कोनी मानी। छोरा की बहू साची ए भाजगी, कोई जाप्ता करो। बच्चा, मन्नै तो जाप्ता बता ए दिया था, मखा आज रात नै थारी बहू भाजैगी, सोणा नी है। इब तो जाप्ता अगला ए करैगा, अक या हट कै नी भाजै। काटो फोन, जै मेरे पै विश्वास नी करया नै, तो भुगतो ही भुगतो। पिताजी, यो बाबा तो अंतर्यामी है, एक दो महीने में कोई अणहोणी तो नहीं होगी, या बात पूछ ल्यो, टेम तै पहलां ए जाप्ता कर लेंगे। बाबा, जो तेरे तै गलत बोल्या हूँ, मन्नै माफी दे दे। नू बता, म्हारे गेल्यां तो कोई गलत घटना नहीं होगी? बच्चा, मैं बता तो दूंगा, पर थम भी उस फोन आले की ढाळ कोई जाप्ता कोनी करो। अर जै कोई जाप्ता नी करया नै, जुकर 80 साल तै ऊपर आले माणस की आंख्यां में देखण की कमी होया करै नै, नुए मेरी शक्तियां में भी कमी हो जाएगी। बाबा, तेरी शक्तियां में कमी कोनी आण द्यां, तू बस नू बता दे, के गलत होगा अर कद होगा? आ जाओ भी, मैं फौजी कुत्ते की ढाळ एरिया नै सूंघ के बताया करूं। उरा नै, उरा नै। अड़ै आ, तेरे तै कहूं हूं। जय प्रभु, जय हो, जय हो। क्या हो गया बाबा? कोई बाळ नासां में तो नहीं फंस गया? ना, मैं नू देखूं था के गलत होगा। जै दोनों काखां में तै एक सी बास आवैगी ना, तो किमे गलत कोनी होवै। अर जै एक काख में 19-20 का फर्क पा गया ना, तो किमे न किमे जरूर गलत होगा। इब एक काख में तै तो जमा नू सही बास आई है, अर दूसरी काख में तै जमा बेहोश होण की बास आई है, तो जरूर गलत होगा किमे न किमे, जरूर, जरूर गलत होगा। बाबा, ध्यान करे, कदे आज तू नहा के नहीं आया हो, जै तो बेहोश होण की बास आंदी हो। सारे तेरे बरगे ला लिए के, जो 10-10 दिन लग सड़े जा। गंगा में तै स्पेशल शक्तियां गेल्यां लाइन दाब के ल्या रह्या हूँ पाणी की। साबत दिन टूटियां नीचे सर्रा होवै बाबा का। बाबा जी, ये तो नुए बकवास करे हैं। आप नू बताओ, के दिक्कत होगी? एक मिनट रुको। मारेगा, मारेगा, बांधो इसने। अरे, इस झोटे ने बांधो, मारेगा, मारेगा रे, मारेगा। क्या हो गया बाबा, किसने बंधवाओ हो? इस झोटे ने बांध लो, यो नाश कर देगा। जै इसने ये घर का चक्कर काट दिया ना, तो घर का इसा हाल हो जाएगा, जणु हवाई जहाज में तो बम बगा रख्या है। बांध लो इसने, तो यार लाग रहा, बांध लो रे, मरवाओगे। बाबा, चश्मे ले रहे हो तो ला के देख, झोटा कोनी, भैंस सै वा। अरे पागल लुगाई, मैं भैंस की कोनी कहंदा, मैं यमराज आले झोटे की कहूँ हूँ, झोटे की। यमराज की तो भगवानां गेल्यां मीटिंग चाल रही थी, अर पाछे तै यो झोटा खुला के भाज्या। अरे इब यो थारी भैंस पे मोहित हो रहा है, भैंस पे। 6 बजे पाछे इसने ले जाएगा, इसने ले जाएगा। के कहो बाबा, इसका मतलब 6 बजे पीछे भैंस मरेगी? हाँ, मरेगी। अर जो कोई इसके धोरे जागा ना, मरण में नंबर उसका भी पड़ सके है। यो यमराज आला झोटा खुद ते न्यारा म्हैस धोरे किसे ने देखणा कोनी चाहंदा। बाबा, या म्हैस तो घणी महंगी सै, कोई उपाय बताओ नै, जै या मरगी ना तो छोरी का ब्याह बिना टूम करवाणा पड़ेगा। इस म्हैस नै बेच के ना सुनार कै टूमां के रुपये देण की हब राखी है। उपाय तो यो है, जै सांझ के 6 बजे तै पहले या म्हैस महंगी सस्ती बेची जा नै तो बेच दो, 10-20 हजार रुपये छोरी की टूमां में रलाए जा तो रला ल्यो। देख, यो झोटा खाटा खाटा कुकर मेरे कान लखाण लाग रह्या है। मैं तो जाऊं हूं भाई, कदे जो दूसरे माणस मरण का जिक्रा होया है ना, उस गिनती में मन्नै ले ले, मन्नै ले ले, भाजण दो। पिताजी, इब के करां? बाबा तो भाज गया उपाय बता के। इसा गाहक के अड्डे पे बैठा है जो 6 बजे तै पहला आ लेगा? बेटी, तू टेंशन ना करै, इसा यो बाबा राम तै कोनी मिल के आ रह्या, झूठा पावैगा। पिताजी, या ए गलती फोन आळा नै करी थी, बाबा की कोनी मानी। अर जे साच्ची में मरगी, फेर कित बड़ैगा? जेसीबी आळा और खड्डा खोदण के 1000 रुपये ले ज्यागा। बेटी, फेर मैं इब के करूं? इसा तगाजत को गाहक भी कोनी आवै, जब महंगी सस्ती बेचूं तो। आ गया गाहक तो। ताऊ राम राम। राम राम तो ठीक सै, पर मन्नै इसा लागै है जणू तू किते देखोड़ा हो। हाँ ताऊ, जरूर देखोड़ा हूँगा। इस इलाके में तो लगभग सारी म्हैस मैं ले जाया करूँ। बेटा, मैं पहले की बात कोनी करदा, आज की बात करूँ हूँ। आज की, तड़के की, कद्दे की बात कर चाहे, मैं तो किते ना तेरे होठां कै स्टेपलर आळी पिन मारदा। भ्याणी तै आके नै खड़्या तो मैं इब होया हूँ, तेरी आँख आड़ै तै भ्याणी कुकर पहुंच गई। पिताजी, क्यूं बातां में 6 बजाण लाग रहे सो? शक तो मन्नै भी हो रह्या सै, जो बाबा बण के आ रह्या था, जै वो ए सै नै, तो पक्का इस्से भैंस नै कम रुपयां में ले जाण की कहवैगा। अर जै या बात पागी नै, तो कुआड़ पाछै बांगड़ धरया सै, उसनै भी खुराक मिल ज्यागी। ठीक सै भी। चल छोड़ रे, फेर तो तेरे बरगा उरे कोई देख्या गया होगा, म्हैसां का ए गाहक होगा। हाँ, म्हैसां का ए गाहक सूं। और क्यां का भी धंधा करया करै के? मेरे आला धंधा न छोड़ के ना, एक बार म्हैस देख ले, तेरे आला धंधा का ही बेरा पाट ज्यागा। मैं इसकी कोनी कहंदा, वा म्हैस बिकाऊ सै। ना तो ताऊ तू गलत सोचै, अर ना मैं गलत देखदा। मैं तो न्यू अंदाजा लाऊं हूँ, या तेरी बहू सै, तेरे छोरे की बहू सै? छोरे की बहू सै। अच्छा, छोरे की बहू सै। फेर या दोफार नै तेरे धोरै के करै है? भैंसां नै बंधवाण आई थी, कदे घणा पड़ोस आळी लुगाई पाखदा हो। जै इस लंगार का तेरे पै काम नहीं करया जांदा नै, तो सुसरे नै बेच दे। इनका छो मेरे पै क्यूं दिखावै है? जो मेरे मन में थी वा बूझ ली। खामखा में बिना म्हैस देखी जाण के काम करवाण लाग रही। बस बेटी, कोई ना, पूछ ए लिया करै। चल रे, तू भी म्हैस देख ले, क्यूं बस में सीट नहीं मिली, उसका छो म्हारै पै तारै है। या री म्हैस, देख ले। ताऊ, मैं म्हैस लेणिया हूँ, कबाड़ लेणिया कोनी। भैंस है, रूह की ना बरण की। एक चिलम के तमाखू के पात जितनी तो लेवटी है इसकी, अर खड़ी भी इसी लागै है, जणू को माणस सेरां म्ह लखावै है। पिताजी, आप ही सोचां थे, यो वो तो कोनी, जै वो हुंदा नै, तो इस्से भैंस नै ले ज्या। फेर तो बेटी, दूसरी म्हैस इसनै ले जाण भी कोन देंदे। सासू कै या ए छिपाई। ओए, नूने कड़ै जा है? म्हैस देखण जाऊं हूँ, या म्हैस के ले जाण की है? जै तू तेरी छोरी नै पोंची बंधाई भी देगा ना, वा भी नू कहेगी, "रहण दे ना बाबू, मन्नै तो 501 रुपये दे दे।" बण रह्या म्हैस आळा, या देख ले, देखण की या म्हैस, दूसरी देखूंगा। देख, म्हैस इसी हुआ करै, गोल गोल तो सींग अर लांबा लांबा पूंजड़। जै घरां बुहारी नहीं हो नै, तो एक बार म्हैस नै खोल के नै सारा आंगण में को हंडा दे, सारा आंगण साफ। शुरू में बुढ़ले नै वा म्हैस दिखा के नै मेरी आंख्यां की बोहनी और खराब करवा दी। नू बता, कै रुपये मांगै इस म्हैस के? 3 लाख। मन्नै गैल घेर कोन चाहिए, एकली म्हैस म्हैस लेणी है, 3 लाख है। ले पकड़, पकड़, 1.5 लाख रुपये दे दूंगा। अर गैल इस छोरे की बहू नै घाल दे तेरे की नै। नू है, जब लग म्हैस खुट्टे पै नी रम लेगी ना, इतना उड़ै सानी सपानी का करी जागी। नू करै, ना तेरी ना मेरी, 2.5 लाख दे ज्या। अर एक और काम कर, इस बहू नै छोड़ के नै मन्नै ले चाल, जै तेरी माँ जिंदा हो तो। खड़ी खड़ी तू बातां की गाजर ही खोदण लाग रही, इब क्यां तै कोन बोलदी तू? यो बुड्ढा गलत बात तै भी 4 फुट ऊंची गलत बात करण लाग रह्या। क्यूं धसे ओड़े ट्रैक्टर की ढाल छो ठावै सै? तू भी थोड़ी देर पहला नू एंड बैंड बतलावै था। डट जाओ, छो तो मैं ठाऊंगा इब थारै। ले पकड़, पकड़ ले, इसे इनका कांडे कोन लाग रे, पकड़। 1.40 में म्हैस मेरी हो ले बिना बेल, चल। तू बोळी खोद हो रह्या के? 1.85 में कोनी मान्या, 1.40 में कुकर दूंगा? तू तो पा पकड़ के देवैगा, आज सांझ तै दूसरे व्यापारियां नै घालणा शुरू कर दूंगा। कोई 1.40 में तै 20 घटावैगा, कोई 30 घटावैगा, फिर आवैगा बड़ में। नू कर, एक बार बाहर चल। देख, 1.40 में वा दूंगा, ब्याह पाछै तीन की बिकैगी, 1.60 का फायदा होगा तेरा सीधा। तू उसनै म्हैस ला रह्या है, मैं तो उसनै गधी बराबर भी कोन ला रह्या। मैं तो या म्हैस लेके जाऊंगा, चाहे मन्नै तीन की जगह 4 लाख रुपये देणे पड़ जियो। बेटा, या म्हैस लेण में तेरा कोई फायदा कोनी। ब्याण तै 3 महीने पहला फूल दिखावै है। पहलड़ा ब्यात नै दो थण रुक लिए थे, इब कल के बेरा चारू थण रुक रहे हों। थण तो चाहे मन्नै सुई गेल्यां भी खोलणे पड़ जियो, मैं तो भी खोल ल्यूंगा, पर मैं म्हैस या ए लेके जाऊंगा, फूल फूल के चाहे या फिल्म भी दिखा दियो। बेटा, मैं तन्नै ठीक समझाऊं हूँ, लपेटा में आ जाएगा, तन्नै ज्ञान कोनी, नया नया व्यापारी पाक्या दिखै है। ओ तेरी का, तेरे तै मन्नै आज वास्ता पड़ गया तो तन्नै मैं नया ला लिया। मन्नै तो सारे गाम की म्हैस खोल बगाई और व्यापारी छो में हो रहे हैं, अक यो एकला ले जा, पीटांगे साले नै। बेटा, जिद्दी ना पकड़ै, 1.40 दे के उसकी बेल पकड़ ले। इस तै फालतू दूध है, या तीसरा ब्यावैगी, वा दूसरा ब्यावैगी। बेटा, इस आगै तो हफ्ता 10 दिन में बादामां कट्टा खोलणा पड़ै है, जब जाके ना 15 किलो डोक के देवैगी। अर उस आगै चाहे बाखड़ी बगा दिए, 20 किलो दूध तो पक्का देवैगी। अच्छा ताऊ, चल तू बड्डा स्याणा माणस है, मेरे फायदे की ए कहंदा पावैगा। पाछै सी एक म्हैस ले गया था 6 रुपया की, अगले नै 20 किलो दूध बता के दी थी, अर मेरे घर आ जांदी है, एक लोटा तै एक बूंद दूध भी फालतू कोनी काढ़्या। चल आजा, इब तो इस्से का सौदा करांगे फिर तो। हाँ। बात सुण ताऊ, मन्नै तो तेरी मान ली, अर इब तन्नै ना मेरी माननी पड़ेगी। 1.40 तो इसी चाहे दो भी हों तो भी कोन दूं। तू रेल बरगा भाड़ा बता दे, अक भाई इस तै नीचे मैं 1 रुपया भी कोन दूं। बता। बेटा, तू अपणा आप नै पुराणा व्यापारी बतावै है, तू ए बता दे, काए की सै या? ताऊ, साची बूझै नै, तो वा म्हैस देख्या पाछै इस म्हैस का मोल लाण नै जी ए कोनी करदा मेरा तो। पर तन्नै मेरे आगै सारी बात क्लियर बता दी, ज्यां तै 25 एक हजार रुपये दे सकूं इसके। करै है जी? इसी बारणै कोनी बंध री, म्हैस लेवै है, 25,000 रुपया में तो कोई बड्डी अखरणे की कुत्ती भी कोनी आंदी, और बता रुपये। ताऊ, तू इतना स्याणा माणस होकै इतनी बावली बावली बात क्यूं करण लाग रह्या है? रुपये कागज के बण रहे हैं, इसे रबड़ के कोनी बण रहे जो और बध जाएंगे। अर साची बूझै नै, वा म्हैस देख्या पाछै नै, मेरा तो इस कबाड़ कानी देखण नै जी ए कोनी करदा। वो तो माड़ा तन्नै मेरे आगै सारी साची बात बता दी, नी मैं 3 लाख रुपया में भी लेके जाऊं उस म्हैस नै। ताऊ, मेरै तो या तेरी म्हैस शुरू तै ए पसंद कोनी थी, मन्नै तो तेरा जी राजी करण के मारे नै 25,000 रुपये कह दिए। मखा कदे 10,000 रुपये कह दिए, इस बुढ़ड़े का हार्ट अटैक का झटका आ जा अर यो अस्पताल में भर्ती होकै नै इनके 50,000 रुपये लुआ दे। ताऊ, देख, मन्नै ना तो तेरी या म्हैस लेणी, मन्नै लेणी थी वा म्हैस, अर उसमें तू कमी बतावै है, तो मेरी ओड़ तै राम राम ताऊ, ठीक है, मैं चालूं हूँ, मन्नै कोन चाहिए तेरा यो कबाड़, राख अपणे धोरै। पिताजी, 6 बजण में 40 मिनट रहगी, 25,000 में दे दो इस भैंस नै, नी 40 मिनट पाछै या 5,000 की भी कोनी रहगी। तौली खोल भी तो बेटी भैंस नै। ओए रुक जा। हाँ ताऊ, के कहा था? ले भी तो बेटा 25,000 में, आधा घंटा में घर नै जाण दे। 1.5 लाख की भैंस नै 25,000 रुपया में लिया है। इस बात नै जो भी सुणेगा वो ही थापी लावैगा तेरै। ए बहू, भला हो उस बाबा का, माटी होण की चीज के 25,000 रुपये दुआ दिए। नू कर, और बाबा की फोटू काढ के बारणै उस आळम तै, उस बाबा की फोटू ला दे। अरे, या म्हैस कित तै ल्याया तू? या म्हैस तो ताऊ एक व्यापारी पै ली थी मन्नै, अर वो तेरे तै ले गया था 1.5 लाख रुपया में, अर मेरे ती वो 1.20 की दे गया। बोल्या, मेरे बाबू का हार्ट अटैक आ रह्या है, रुपये की जरूरत है, देंदा ए भाज गया, तगाजा में था।